पुसौर इंद्रप्रस्थ खेल मैदान दर्राखार में रायगढ़ कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा हर खेल मैदान में होइया खेल के सुविधा के लिस जायजा। अब पुसौर इंद्रप्रस्थ स्टेडियम सुविधा के होही अब जल्द विस्तार। तो वहीं बोरोडीपा में रायगढ़ जिला कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा हर जिला पंचायत सीईओ अविनाश मिश्रा के साथ में बोरोडीपा यूथ सेंटर के करिस निरीक्षण, जहां जल्द ही विद्यार्थी सुविधा ला ध्यान राख करके असुविधा के अभाव ला दूर करही, जहां शासन के आदेशित यूथ सेंटर प्रभारी कर्मचारी ला आदेशित कर केंद्र के निरीक्षण जायजा अवलोकन घलो ल करिस हे, जेकर साथ में हमर पुसौर जनपद क्षेत्र के अधिकारी कर्मचारीगण के मौजूदगी ल घलो यूथ सेंटर बोरोडीपा में देखा गिसे। बोरोडीपा औद्योगिक प्रशिक्षण केंद्र के घलो जिला कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा हर जिला पंचायत सीईओ अविनाश मिश्रा व जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी महेश पटेल के साथ में औद्योगिक प्रशिक्षण केंद्र के निरीक्षण जायजा लेहे बर पहुंचिस हे, जहां कर्मचारी अधिकारीगण के बीच में विद्यार्थीगण के होवत परेशानी और अन्य सुविधा ला घलो देखिस हे, जेकर साथ में प्रशासनिक दल टीम के उपस्थिति ला बोरोडीपा पुसौर भ्रमण दिवस में देखा गिसे। देखा आघू के जानकारी।